आपने भैया आप परम सम्मानित उमेश यादव यादव समाज के अध्यक्ष यादव समाज के अध्यक्ष आप प्रयागराज से 201 रुपए का महान आशीर्वाद भैया को पांव छू के प्रणाम करती हूँ। आशीर्वाद की कामना करते हैं अपने कला में सफल रहे। लगल रहा भैया मारे धनिया चाचा श्री ओमकार हवा के वजह से हवा से नहीं सुनाता ना हवा तेज बा। आप चाचा श्री ओमकार मुरली ओम
ओमकार पार मुरली। चाचा जी के कर कमलों द्वारा 51 रुपए एक महान आशीर्वाद चरणों नमन बंदन आशीर्वाद की कामना। ए भैया ये हवा ऐसा न बाटे एक ही और जात बात देखल बा इतना बढ़िया बाजा बाटे लेकिन हवा के वजह से ना पता चलत बा। हेलो बाबा हेलो आधा तो हवा खाना होता। ए भैया वो एक छोटा सा विराम हो जाए। वाह आओ भैया वाह कि देव दानव हो मानव या गंधर्व हो कि कोई भी हो कहीं त्रिभुवन के सिस्टम में कि कुछ भी छुपता नहीं जग पिता से कभी सब कुछ होता सदा उनके दृष्टि में कि हम हुआ जिससे वो प्रभु से वंचित नहीं ये अहंकार तो प्रभु का कि छोटा करते हैं अविनाशी पल में ओ हम उनकी माया के बस में ही संसार हेलो कहल जाला भैया कि देव दानव मानव होके कोई भी होके नियम सबके लिए बराबर होला। अब इंसान सोचे कि हम कुछ करे लिए जाए अच्छा चाहे बुरा वो सोचेला कि हम बुरा काम कर दे आगे वाले के ना समझ में आई ओके ना पता चली लेकिन कहल जाला भैया कि ई लोगन से नजर से तब बच जेबा लेकिन उ परमात्मा के नजर से ना बच पाइबो। और स्वागत की कड़ी में आप प्रम्स मनी प्रम्स दे अपने भैया बच्चे लाल पाल बड़ा ही सुंदर पुष्पों में प्यार दुलार शानदार 501 रुपए देकर के सम्मान किए हैं। चरणों में नमन बंदन है आशीर्वाद की कामना करते हैं कि हम बच्चे अपने कला में सफल रहें। ए भैया लेकिन कहानी के पे गौर करेंगे। कोनो आशिक कहे अपने मासूका खातिर कहत बा कि जब से तोरा के देखले बानी तब से चैन ना बा। कहल जाला कि भैया कि कोई कोई कहेला उमरिया के दोस्त बा कह के गईले सूरदास की नजरिए के दोस्त बा। ए भैया ऐसे ही आशिक कहत बा कैसे चलाओ न जहानम नजर से कटारी अरे चलाओ न जहानम नजर से कटारी और चलाओ
मनीष यादव 101 रुपए का महान आशीर्वाद, चरणों नमन बंदन ये आशीर्वाद की कामना करते हैं। कैसे भैया? अरे चलाओ न जानम नजर से कटारी, अरे चलाओ न जानम, अरे नजर से कटारी, अरे मुझे मार डालेगी अदाए तुम्हारी। ए भैया कहे कि चला हो ना जानम नजर से कटारी, और मुझे मार डालेगी अदाए तुम्हारी। कि कितनी सुंदर लाइन बा, लेकिन कवि जी बड़ी सुंदर ऊंची लाइन भाव में संकेत करत बानी। कैसे? अरे करोना, अरे करोना अहंकार मानव जीवन में, करोना अहंकार मानव जीवनों में, अरे करोना अहंकार है मानव जीवन में, अरे अहंकार, अरे अहंकार तो प्रभु का आहार भी है। परमात्मा के ही आहार बाटे। कहल जाला कि इंसान के घमंड ना करे के चाहिए। कहल जाला कि जौना टाइम अहंकार इंसान के अंदर आवेला वही टाइम ओकर विनाश की घड़ी शुरू हो जाला। यही से कहल जाला भैया के धन बात दान करो, अहंकारी मती करो। अहंकार 4 दिन के बाद ओकरे बाद सब छीन जाए, वही भिखारी वाले रूप में आ जाइबो। तय से धन के संभाले सीखो। हमरे कहानी की शुरुआत हो गई बा भैया। कैसे? आत्मा आत्मा जब ये अहंकार के बस हो जाए, आत्मा जब ये अहंकार के बस हो जाए, सत्य को जानते हुए भी झूठ झुठलाए। एक दिन बैठ कृष्ण से रुक्मणी बोली, एक दिन बैठ कृष्ण से रुक्मणी बोली, बड़ा है कौन भक्त दिल की बात खोली। झटके नारद बोले मुझसे बड़ा कोई नहीं, झटके नारद बोले मुझसे बड़ा कोई नहीं, मुझसे सब नीचे ऊपर चढ़ा कोई नहीं। ए भैया कहल जाला कि इंसान के आत्मा में जब अहंकार भर जाला तो तू सोचा कि केतनो निकाल दिए, केतनो इंसान के अहंकार से दूर कर दिए, लेकिन वो इंसान अहंकार से दूर
ना हो पाई। जाए में ओके समय लगी लेकिन जाए में समय ना लगेला लेकिन निकले में बड़ा समय लगेला। लेकिन कहानी की शुरुआत हो गई एक समय की बात बाटे। श्री कृष्ण कुंवर कन्हैया अपने कच्छ में बैठल रहलन। ए भैया समय कुछ बीतल बा, कच्छ में आगमन भइल बा रुक्मणी जी के। रुक्मणी जी भगवान जी की अर्चना वंदना क के बगले बैठ गईली आसन लगा के। फिर आगमन भइल बा नारद जी को। नारद जी भी आके भगवान का अर्चना वंदना क के ओहो एक साइड हो गईलन। दोनों जने आसन लगा के बैठ गईलन बगले बगले। अब दोनों जने मने मने विचार करतान के हमसे बड़ा नारायण भक्त केहू नहीं बा। नारद जी के अहंकार हो गइल बा कि न केहू तीनों लोक में बा न केहू धरती लोक पे बा। अब रुक्मणी के अहंकार भइल बा कि हमसे बड़ा पतिव्रता नारी केहू नहीं बा। न तो धरती पे केहू बा नहीं केहू तीनों लोकवई में बा। भगवान जी कहन बतावे ने तनी पतिव्रता है कि अपने पूरा तुलना तीनों लोग और पूरा धरती पर कर देली। और कहने के नारायण भक्त के तना घमंड हो गइल बा कि न सबकर तुलना अपने से करत है। भगवान जी कहलन कि इनकर सबन का कुछ तो कुछ उपाय करे के पड़ी, ना तो अगर ये सब ऐसे ही रही हन तो धरती पे मानव का हाल होखी। एकरे बदे भगवान कहथिन का गीत लगा। कहल जाला नवा 9 दिन पुरान सब दिन पुराना चीज थान का चीज देखा था हवा ना हुर्रो हुर्रो करता भैया ये हवा रुकेगा ही चलता ही। ए भैया पुरान जैसे चाउर ले लो, पुरान जैसे गुड़ ले लो, पुरान दारू ले लो, पुरान में हरारू ले ला। हाँ भैया ओके कहाँ पिछवा छोड़बो काहे से जोने घरे में पुरनिया ई बाऊ माई ना होखे वो घर बेकार होला। तय से ये लोगन का रहना बहुत जरूरी बा। जैसे लोग कहला कि जैसे घर के ऊपर छत रह जरूरी बा बस ये एक माई बाबू होलन जोने दिना ये लोगन हटेलन ओ दिना जैसे ही छत हट जाला। लेकिन कहना अब भैया हेलो हेलो बढ़ाओ ना जहाँ देखा था बोला था अब हेलो छोटी छोटी बुदिया छोटी छोटी बुदिया रे सावन के झूला झूले। लेकिन श्री कृष्ण कुंवर कन्हैया कहलन कि अगर इस सब का समाधान ना भइल त सबन ऐसे ही अहंकार में डूबल रही झूठे के बड़का पर आपके भक्त बताई हन पीटी पीटी छतिया हो पीटी पीटी छतिया हो कहले मोहन बतिया श्री कृष्ण कुंवर कन्हैया कुछ क्षण बाद जमीन पे गिर गइलन। और जब जमीनिया पे गिर गइलन रुक्मणी नारद जी दौड़ के लगवाइलन कहलन प्रभु हे प्रभु तोरा के का भइल तो ऐसन का हो गइल कि तू जमीनिया पर गिर गइल। भगवान जी कहलन कि पूछा मत रुक्मणी हम बतावे के अवस्था में ना बानी। रुक्मणी कहली का भइल सैया का बात बा बतावो। कहले कि
कहलन श्री कृष्ण कुंवर कन्हैया के हमरे सिनवा में बड़ी दर्द होत बा रुक्मणी। हमार तो से सथवा कब छूट जाई पगली हमरा के पता ना बा। हमार दर्द हमरे जान पे आ गइल बा। रुक्मणी और नारद बड़ा चिंतित भइलन कि बताओ प्रभु अबे बड़ा बढ़िया रहलन, इनके क्षण भर में का हो गई। भगवान जी कहलन कि देखो केहू के बीमारी बता के ना आवेले, कब कहां से आ जाए कोई के पता ना बा। केहू के हंसत खेलत में आ जाला, केहू के बीमारिये में बीमारी आ जाला, त एमा कोनो दूर आए ना बा। ए भैया रुक्मणी कहले कि सैया एकर कोनो उपाय होगी तू बतावो, तोर जान हमनी बचाई। कैसे भैया? अपने पैर का धोल पानी जे पियाई, अपने पैर का धोल पानी जे पियाई, अपने पैर का धोल पानी जे पियाई। उहे भक्तली मोरा जनवा बचाई, टूटी उनके ससिया हो टूटी उनका ससिया हो कहले मोहन बतिया। ए भगवान जी तुरंत कहलन कि सुनो हमरे समस्या का कोनो समाधान नहीं खे। रुक्मणी नारद जी बड़ा चिंतित भइलन, कहलन प्रभु एकर कोनो तो उपाय हो कि रउआ बताई, इतना कृपा कर दी कि बताई भइल कैसे और हो एकर समाधान का बाटे। भगवान कहलन एकर समाधान नहीं खे रुक्मणी, लेकिन एक बात जान ला एकर समाधान बात बड़ा मुश्किल बाटे। कहलन प्रभु बतावा हमनी करब। तो कहन सुनो कि जवन भक्त अपने तरुआ का धोआ पानी हमरा के पियाइए, दवाई जाए कि हमरे सीना का दर्द खत्म होखी। रुक्मणी नारद जी कहलन प्रभु काम हो जाई। भगवान जी कहलन कि करे आगे सुनो हम पानी पियब हमरे सीना का दर्द खत्म होके, लेकिन वो भक्त मर जाइए। आय हाय बाबू दोनों जने का पैरवा पिछवा हो गए। लोग जैसे कहला कि पैरों तले जमीन खिसक जाती है, वह हाल दोनों जने का भइल बा। नारद जी कहते का भैया है कहल जाला भैया प्रेम रोग बड़ी बेकार चीज होला, जेकरे लग जाए बचन नहीं ओकर पूरा बीमारी का घर हो जाला। ना कैसे उ प्रेम कहे कि कहतू तो कहतू तो ए धनी तोहरे गली ऐसी जई सुन के बचनिया घस
चार दुआरी जाए कि इधर उधर का बात कह के मजा लेके जिंदगी बितात रहल। इनके झूठाई का पानी पियाई के हम मरी जब कौने काम हमारी जिंदगी। वैसे कहल जाला भैया की दुनिया में स्वार्थ बड़ा बेकार बा, स्वार्थ के ही दुनिया बाटे। लेकिन जब इतनी बतिया मनवा विचार कैला न कहलन कि भगवान से कवन जुगती लगा के झूठिया बोली। कैसे कहते भैया, चाहे ले साधु संत चरण के धूलिया हमना पियाई बदो के पैरवा के पनिया पापा के बनबे नाही भागी ए नारद ज्ञानी। ए भैया कहलन प्रभु, ए प्रभु तोरे चरण का धूल पावे खातिर कितना ऋषि मुनि अपन तप क के जिंदगी व्यतीत कर देता है। का करे तो उनके सपना में मिलो, सपना तो छोड़ा का करे तोरे चरण का धूल उनके मिले। ए प्रभु हम एक छोट मोट नारद, हम कैसे आपके अपने तरुआ का धोआ पानी पिया दी। लोग इतना पूजा तप करेला तब तोहरा के कुछ इधर उधर से भी ना कर सकेला। हम तो एक छोट मोटा इंसान है प्रभु, इतनी बड़ी हमसे पाप ना हो पाया, हम इतना बड़ा पापी का भागी ना बनो। वो कह के पल्ला झाड़ के कोरी हो गइल। अजा के रुक्मणी से एक बात कहतेन, का कहतेन भैया, बड़ी सुंदर गीत के संकेत बा। कहल जा रही गीत उस समय माई बहिन गावेली जौना समय क लईकी अपन आप बड़े भैया रविंद्र यादव हाँ बड़े भैया रविंद्र यादव 101 रुपए का महान आशीर्वाद, चरणों नमन बंदन है आशीर्वाद की कामना। जब एक लड़की अपन मायका छोड़े ली तब माई बहन गीत गावेली। कहल जाला भैया कि लड़की जब अपन घर छोड़े ली तो बड़ा दुखद घटना होला। कहल जाला कि ओ टाइम लड़की के पूरा परिवार बड़ा रोएला। कहल जाला लड़की का अगर जिंदगी बदले तो लड़की बड़ा खुश भी हो सकेले, लेकिन ओकर पूरा जिंदगी ओकर माई बाबू सब बदल जाला। लेकिन भैया गीत पे आवा, कि लाली रंग की लाली रंग ओढ़ी के चुनरिया ससुरारिया जाली बेटिया। आज के मालिकार, आज की गार्जियन, आप परम पूज्य सम्मानित आप
बाबूजी आप राम सुमेर पाल बाबूजी के कर कमलों द्वारा 201 रुपए का महान आशीर्वाद चरणों में नमन बंदा ने आशीर्वाद की कामना करते हैं कि हम अच्छे अपने कलाम में सफल रहें। की लाली रंग ओढ़ी के चुनरिया ससुरारिया जलिए बिटिया लेकिन नारद जी जाके कहत बानी रुक्मणी तोरे सैया का जनवा बड़ी संकट में बा जाके बचाला ना तू कब मर जइहन कब तू भरी जवानी में विधवा हो जइबू केहू के पता ना बा पति व्रता नारी वाड़ू जाके बचा लो। रुक्मणी मनोम विचार करत बाड़ी एक बात कहत बाड़ी कैसे भैया आप बड़े भैया रमेश यादव प्रयागराज के धरती से और आप बड़े भैया रवि यादव प्रयागराज के धरती से और आप कैलाश यादव मणियाहू के पावन पवित्र धरती से 100 रुपए का महान आशीर्वाद चोड़ो नमन बंदन है आशीर्वाद की कामना करते हैं कि हम बच्चे अपने कला में सफल रहें। लेकिन भैया कहना बाटे हेलो की बोली रुक्मिणी की बोली रुक्मिणी नारद के समनवा इम्तिहानवा ले ले हो दीवाना भगवान हमनी के साथे लीला करत बानी रचना करत बानी कैसन परीक्षा लेत बानी कुछ समझ में ना आवत बा नारद का करी। नारद जी कहलन कुछ सोचो समझो मती सैया का जान खतरे में बा ऊ बचाव भी जरूरी बा सोचब जरूरी नहीं बाटे। और हमारे बीच में हमारे बड़े भैया कमलेश पाल भैया का आगमन हुआ है। भैया को पांव छू के प्रणाम करती हूँ आशीर्वाद की कामना करती हूँ। ए भैया जब इतनी बतिया कालन नारद जी रुक्मणी रहिया में जाद बानी सोचत बानी कि हम तीनों लोग करानी अगर मरी जाबे तो तीनों लोग का सुख का देखा मने मने उनके सुख का चिंता होत बा लेकिन भगवान को चिंता नहीं बाटे भर टिकट कर दिया है। लेकिन नारद सिंह बात कहती का कहीं से पियाई धोके तारावा के पनिया पतिव्रता सुनो पानी पतिव्रता सुनो नारद मुनि ज्ञानिया कि मिली नहीं कि मिली नहीं नरक में ठिकानवा इम्तिहानवा हम एक पतिव्रता नारी बानी हम अपने तरुआ का धोआ कैसे पानी पियाई
हमसे तनी बड़ा पाप ना होखी, हमरा के नरकों में जगह ना मिली नारद। नारद जी मने में विचार करत हैं कि बतावो एन पत्नी हो के भगवान के पानी पियावे खातिर नहकारत बाड़ी। हम तो मान ले के नारद है, कहल जाला पत्नी अर्धांगिनी होती है बाबू, यानी पति का आधा अंग। और जब नहीं अपने पति के छोड़ता है तो और केहू का करे। लेकिन नारद जी के बड़ा चिंता एक बात के भइल की बताओ जब हम पानी ना पियाई है ना पानी ना पियाई भगवान के पियाई के भगवान का जनवा कैसे बची बताओ, तीनों लोग का राजा कैसे बचे हैं। ए भैया नारद जी के बड़ा चिंतित हो गए और विचार करत हैं टेरी के अंदर भाव कि मोहन को कैसे जाई जनवा, कि मोहन का कैसे जाई जनवा, तो उसके कहेली राधा नारद के समन्वय ए भैया नारद जी विचार करे लगलन, उनकी याद आई बा कि भगवान के सबसे बड़का भक्त, सबसे समर्पण वाला भक्त, सबसे निस्वार्थ भक्त राधा बाड़ी। राधा के नमो सुनते मान तुरंत धरती लोक पे आ गई नी, और जब धरती लोगों पे आ गई नी भगवान को भाईंदर वाले भैया, वाह भैया आप बड़े भैया राजेंद्र पाल मुंबई वाले 2 से 1 रुपए का महान आशीर्वाद, चरणों में नमन बंदन आशीर्वाद की कामना करते हैं। भैया भंडारा चालू हो गई, जेकरा के खाना खाए के होके जी के प्रसाद ग्रहण करे के होके जाय प्रसाद ले भैया, जाय के ले ए अरे आ तो के नहीं आ तो उठे भूखा गया का, इतना जल्दी जल्दी भूख न लगी के चाहिए, कंट्रोल हुआ पाई गया ना यही से। ए भैया भगवान जी जब चिंतित हो गए राधा जी के दरवाजा आके नारद जी नारायण नारायण भजत बाड़े, जब नारायण अवजिया सुनत बड़ी राधा तब पापड़ के अंदर भाभा भैया अरे बोली राधा मोहन रास ए भैया देखो बड़ी तेजहुओ चलता है, वजह से कंफ्यूजन में हो जात भाई, आधा काम हुए बिगाड़ता है। ए भैया देखा नारद जी राधा जी के घरवा बीड़ा बजावे लगलन, अब बीड़वा का वजिया सुनते मान राधा तुरंत घरवा से बहरवा अइली, आके नारद जी से सवाल करत बाड़ी का अरे पहुँचे नारद राधा के घर जाई बीड़ा बजाई हो, पहुँचे नारद राधा के घर जाई बीड़ा बजाई हो, ये है आवाज बोले नारद आई हो, आवाज देते हैं कि हम तोहरे घरे आई हई। अवजिया सुनते मन आ गई देखली नारद जी के, तो नारद जी से कहती नारद ए नारद कहाँ से छुछुआ के आवत बा, का बात बाटे कि तू हमरे दरवाजे दिखाया हो। कल जाला भैया कि जब इंसान केहू के घरे बड़ा दिन के बाद जाला तो लोग सवाल कर देला का भैया कहाँ भुलान भटका रहा है,
बड़ा दिन के बाद भेटाया। हाँ। लोग मजाक मजाक में बोल देला, वैसे ही राधा भी बोलनी। और जब राधा बोलनी, लेकिन रुको, राधा के बतिया सुन के नारद जी कुछ ना बोललन। बड़ा उदास मन से खड़ा बनी। और जब उदास मन से खड़ा बनी, राधा के बड़ा तकलीफ भइल कि हम कुछ गलत त ना बोल देनी, किन करा के बुरा लग गई। नारद जी से पूछत बड़ी कैसे, और पूछे राधा हाल चल, नारद जी कहाँ से आए, मंडल मुरझाया कैसे, भेद कोई छिपाए हो। अरे बोले नारद द्वारिकापुरी से आई, बीड़ा बजाई हो। अरे बोले नारद द्वारिकापुरी से आई, बीड़ा बजाई हो। और रोके कहले नारद जी समझाई, बीड़ा बजाई हो। राधा इतनी बतिया कली, नारद जी कहलन कि हम ये टाइम कुछ बोले के अवस्था में ना बानी। राधा जी कहली कहाँ से तू आइल बाड़ा नारद, हमरा के का बताव, तू का हमसे छिपावत बाड़ा। कहलन हम द्वारिका से आइल बानी, द्वारिका के हाल बड़ी खराब बा। इतनी बंतिया सुनते मां राधा कहली कि द्वारिका के भइल का भइल नारद, सब कुशल मंगल बा, का भइल। कहले द्वारिका का सब बढ़िया समाचार बा, सब कुशल मंगल बा, लेकिन जो द्वारिका के राजा बानी उनकर हालत बड़ी खराब बा। राधा आँखी से आंसू झरझर गिरत बा, कहते उनकर हालत बड़ी खराब बा। राधा बचाला ना तो कब हमनी के छोड़ के चल जाई हन, केहू ना जानत बा। राधा कहली उनके भइल का तो ई तो बतावो। कहली उनके सीना में बड़ी दर्द होत बा राधा, और दर्द इतना तेज बा कि भगवान का कब प्राण ले ले कोनो पता ना बा। ये हार्ड भर रहा का भैया। भगवान जी इतनी बात बतैला, राधा रो रो के कहली कि सुनो, भगवान का जब इतना तबीयत खराब बा तो तू अब ही की आया हो, एकरे पहले कहाँ रहा। बड़ा ई समाधान एकर खोजत रहनी कि कहीं से अगर मिल जाए तो यहाँ के आवे बिना का जरूरी बा। कहने का समाधान बतौले बानी, कहलन कि जौन भक्त अपने तरुआ का धोआ पानी पियाई तभी जाए कि उनके सीना का दर्द खत्म होगी। ए भैया इतनी बतिया सुनते मां राधा कली की सुनो, पानी हम पियाई, तू बैठा पानी हम लेके आओ बानी। अगर एक भक्त के मरला से तीनों लोग का स्वामी बचते हैं तो पानी हम पियाई। अल्लाह के अंदर भाव भक्ति है। कि हाय राम, कि नारद का बचनिया सुन के बोली राधा रनिया भैया। भगतन के होते कैसे जाए प्रभु के कुआवा से पनिया मंगवली तेही छनवा बाबू। कहरे ईसना राधा मोली मन सोहरी, कई के ईसना नारो पे तारावा के जलवा ए भैया। एक लोक स्वच्छ जलली होली मंगा, दुई बूंद जल तब जल में मिलवली ए भैया।
कहले कि अगर एक भक्त के मुआला से पूरी संसार का प्रभु बचत बानी, भगवान बचत बानी, तब पानी हम लेके चलब, लेकिन तू बैठ। तुरंत कुआं से पानी लिया के अपन मल मल के शरीर धो के एक लोटा स्वच्छ जल ला के उमा अपने तरुआ का 2 बूंद मिला के जल लेके द्वारिका चल देली बाबू। और जब द्वारिका पहुंचली, भगवान श्री कृष्ण कुंवर कन्हैया के समनवा भगवान के कली भयो भगवान जी पनिया पी लो, लेकिन एक बात याद रखी, अपने भक्तन का लाज हमेशा बचई हम। जब जब तोहके बुलई हन तब तब तोहके आवे के पड़ी, कोनो न कोनो रूप में। कैसे भैया खड़ी के अंदर भाव बोली मोह रास रचावई के पड़ी, अरे बोली मोहन रास रचावई के पड़ी, ताय अपने भगतन का इज्जतिया बचावई के पड़ी। अपने भगतन का इज्जतिया बचावे के पड़ी। राधा तेरी बात कह के कहली प्रभु पानी तू पहले पी लो। भगवान जी पानी तो पी लेलन, और जब पानी पी के उठ के बैठा दवानी तब कहना कि सुन के बात राधा के तब उठ के बैठे मोहन। खत्म हुआ सीने का दर्द तब हंस के बोले मोहन। अरे अहंकार भगतन का या भगावे के पड़ी, अरे अहंकार भगतन का या भगावे के पड़ी, ताय अपने भगतन का इज्जतिया बचावे के। भगवान जी जब पानी पी के तुरंत उठ के बैठ गए, राधा से हंस हंस के बोले लगल। और जब हंस हंस के बोले लगल, रुक्मिणी नारद जी के बड़ा चिंता भई कि प्रभु तो कहले रहलन कि जवन भक्त पानी पी आइए वो तो मरी जाई। यहाँ तो राधा साक्षात खड़ी है न, कतौ हिलताऊ नहीं है। जाके लगवा कलन प्रभु, ए प्रभु ये कैसन लीला बाटे तोहार, यानी तू हमनई के साथ खेला खेला करता हो। भगवान जी कहलन कि तोहरा लोगन के समझ में नहीं आवत बा। कहन तो के बड़ा भक्त हो रहे के अहंकार रहे कि हमसे बड़ा नारायण भक्त केहू नहीं बा। कहन है हमार पत्नी है, पत्नी अर्धांगिनी, वही पति के ऊपर जब दुख पड़ा तो उनकर पतिव्रता पीछे हो गवा। सैया का जान जाए लेकिन हम न मरब भैया, ई स्वार्थ हवे। ओकरे बाद में इतनी बतिया कहलीन, भगवान जी कहलन कि सुनो तो लोगन अलग अलग गंगा के धार के नियन बहुत बड़ो, ई जान लो कि अगर हमार केहू भक्त बाटे त राधा बाड़ी। कहल जाला जहाँ निस्वार्थ चीज जुड़े वही चीज जाके जुड़ल, चाहे प्रेम होके, चाहे भक्ति होके, चाहे कुछ होके, जो निस्वार्थ होके उहे चीज आगे तक जाला, उहे जीवन भर रहेला। हमरे कहानी समापन आओ भैया। कि गुरु बिहारी गुरु गणेश गुरु राम लाला मोर पा